राम राम जी सारया नै, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। राम राम जी सारया का। और भाई आगे आज फेर खेत में आगे, अपणा किल्ला में खड़े हाँ, यो किल्ला है और यो किल्ला है। और भाई आज फेर सारा समझौता हो गया था, किल्ले बांट दिए थे पंचायत नै, दनुआ नै फैसले पसंद आ गए थे, ताऊ नै भी अर जीतू नै भी। ताऊ बेट्या नै दनुआ नै अपणे फैसले कर दिए थे भाई, मन तो खाटे करवाए दिए इनके जमा कसूते, नूना नूना तो लायक के ना। फेर हो गया था फैसला, पंचायती फैसला मान लिया था। बात खत्म ही हो गई थी एक हाँ, बात जमा खत्म हो गई थी, शांति तो आज नू हो रहा था, वो ही तो कोनी थी, भीतर में तो बहुत लग रही भाई, इतने हो जे नी दंगे फसाद है, टिकाई कोनी, बिनु फड़क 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 नू हो रही है। पर नू था, ये बात एक दोबारा कोनी उठेगी, अपणा यो मैटर सॉल्व हो गया। कल शाम नै सारा किमे हो गया था, पैमाइश हो गई थी, गमी छोड़ दी थी सीर की, सारा किमे हो गया था। लेकिन आज फेर एक ही थोड़ी देर पहला एक डिस्प्यूट और खड़ा कर दिया एक बंदे नै, जो पहले खुरचनी करया करता, जिसनै वो परसों पहले मैटर ठाया था, उसे नै आज वो ओपनली आ गया। वो नू बोला, हमनै कह दिया, भाई, म्हारे किल्ले हम आप बोवांगे, उसका किल्ला उस पर ले लेंगे हम, हमारा जो ठेका दे रखा था। कल बताया था वो तो वीडियो में भी। कह दिया था। हाँ, पंचायत ने कह दी थी। तो ये वो उसका मैसेज गया था म्हारे धोरै, चाचा अर वो छोरा एक आए थे परिवार में तै, तो वो नू बोले भाई, वो उसका फोन आया था, उससे कहा हमने कि वो नू बोला भाई, मेरे 30,000 रुपये दे रखे हैं ठेके के, वो ठेके के पीसे दे देगा और जो मेरा खर्चा लग रहा है ना बाण पे, वो दे देगा। हमने हाँ भर ली उनकी, मखा ठीक है, उसके 30,000 रुपये दे देंगे और जो उसने कर रखा है उसका ऊपर का खर्चा वो दे देंगे, किल्ले का छोड़ देंगे। वो चाय चुय पी, आधा पौना घंटा बैठे रहे, बातचीत हुई चाचा गेले, उस लड़के गेले। फिर उन्होंने बोले, जावां इब तो हमें, मखा ठीक है। वो गए, फिर आधा पौना घंटा बाद में हमारे काम में लाग गए। फिर आधा घंटा बाद में चाचा का फोन आया कि वो नू कहा, मैं तो डबल लेऊंगा और नी डबल देगा तो मैं धक्का तो बोऊंगा उस किल्ले नै, और नू बोला पंचायत करूंगा मैं। तो हमने कह दिया, अब उन्हें उसका बोलेगा, धक्का तो बोणा तो बता देगा टाइम दे के कद बोगा वो, और पंचायत करेगा, कोई कर लेगा, उसकी छुट्टी है। तो मतलब उस बंदा ने दोबारा से डिस्प्यूट पैदा कर दिया। उसने हमारे रिश्ते नाते जो डिस्प्यूट होया नी, यो जमीन का बंटवारा वाला, यो जो 2-4 दिन तक देखा आपने सिस्टम, यो उसे बंदे का करोड़ा था, करया धरा सारा कुछ। उसने हमारी रिश्तेदारी खो दी सब कहीं तै, और सारा भाईचारा खो दिया आपसरी में जो था, भाई जीतू गेले यार किसे गेले हमारा प्यार प्रेम था, वो सारा खत्म उसे बंदा ने करया था। ये फिर वो एक्शन गया वो दोबारा, तो इब देखांगे के होगा, वो पंचायत करेगा कि नहीं करेगा हमें। नहीं, सारा शांति हो गई थी भाई, ये तो नू हो गया था, हो गया, कट गई, रहन दे, परिवार की थी। हमें न्यू हुआ कि वह न्यू हुआ कि ना बना के अपना राजी थे। कुकरे भी देखो, बुरा हाल तो बहुत हो गया था, रोणा में कसर नहीं रह रही, बस कैमरे के सामने रोंदे कोनी, रूह म्हारा जी नै भींच रही थी, जमा जी नै भींच रही थी कसूती तरिया। फिर यू फैसला कर दिया पंचायत ने, हमने मान लिया, हमने ये किल्ले मिल गए, जीतू ने मिल गए, हमने मिल गए। ले मतभेद तो हो गया, फिर और नू कहे गया, यू फैसला होण कोनी दूं, फैसला होण कोनी दूं, फैसला होण कोनी दूं, इनका फैसला नहीं होण दूंगा। फिर वो फैसला भी कर दिया, इब फिर टांग अड़ावे है, इब फिर नू कहवे है, एक और करूंगा। इब नू हो गया नी कि फैसला हो गया, सॉल्व होगी प्रॉब्लम, इब कि मैं नहीं खड़ी करूं। इब नया ड्रामा खड़ा कर दिया उसने। ना, एक और बताओ, हमने यू किल्ला उस ताईं दे दिया, पिछले कई सालां तो बोआ है, पहले तो जीतू का पापा बोया करदा, फिर यू बोण लग गया, उसने टाल कर दी, फिर इस ताईं दे दिया। जो भी किल्ले का रेट होया करदा भाई, वो कह दिया, वो तो जितना भी था, वो इब तो के गाए हुआ है, नू कह दिया, हमने घणा दिया करदा, थोड़ा दिया करदा, जो भी होया करदा वो दे देंदा। उस साल नहीं तो अगली साल दे देंदा, दिया जरूर करदा। देखो, साल साल भर में दिया करदा ठेका, नू नहीं कहंदे, वो हमारी रजामंदी थी भाई उस टाइम। इब मैं नू कह दूं, उस पर थोप दूं, वा बात है। इब नू को धक्का तो बोऊंगा यू किल्ला। इब नू बताओ, म्हारे पाड़ तिवाड़े करवा दिए उसने, तो उसने किल्ला कुकर दे दिया। और फिर कह तो शुरू में कह दे, वो चाचा रो गए नी, उनने शुरू में नू कह दे, 60,000 रुपये लूंगा डबल, और मेरा बुआई लेऊंगा। वो 60,000 और बुआई दे दे, और फिर जब तो 30,000 दे रखे, मरती दे रखे रुपये उसने, काली दे रखे ठेके के, नू कह दिया, बोले, 30,000 दे दो उसके, पहले भेजे नी, पहले आए नी चाचा और, वो नू बोले, भाई, उसके 30,000 रुपये दे दो और उसकी बुआई दे दो, जो बान करवा रखे वहाँ ठीक से, जो भी है नी उसका खर्चा लग रहा हो दे देंगे, 30,000 खरे हैं उसके दे देंगे। फिर इब 1 घंटा में फिर रामायण बना दी, बोले, अब 60 लूंगा मैं तो। शुरू में कह दे रे भाई, 60 लेऊंगा, 60 दे दे रहा मैं। इब नू कुकर डबल गेम खेलण लग रहा हो तो। इब ये मान गए इस चीज पे, इब कुछ और कहूंगा। न्यू को है बस रगड़ा नहीं बुझण देणा, रगड़ा नहीं बुझण देणा, रगड़ा और झगड़ा भाई। इब बेरा नी तो कोर्ट कचहरिया में खींचेगा, बेरा नी यो के तो करेगा, के नहीं करेगा। इब आगा उसका अर पाछा म्हारा, जीतू का अर म्हारा तो मैटर सुलझ गया। देखो, हमने वह उनका राजी, हमें म्हारा राजी। देखो, आगे के होगी, के नहीं होगी, वो तो बेरा ही है भी कौन कुकर था, किसने म्हारे घर खराब करे, किसने संस्कारे, इब यू लग रहा है, यू म्हारा पाछे पड़ रहा है। और हमने तो नू भी कोनी कहा, देखो, सुलझ गया, किल्ला में ये जीरी की ब्योंत ला रखी, ठीक है भाई, किसाना की देखो देखनी चाहिए। हमने नू भी कोनी कहा कि ये ब्योंत पाड़ ल्यो, नू भी कोनी कहा, ले भाई, सै इनकी बिजाई कर द्योड़ी चाहिए, कूणा छोड़ना पड़ो हमने। हमें नू कोनी दबाव देवां, हमें नू भी कोनी कहा, नहीं इतनी खुंदक होया पाछे तो हमें नू कह दे, ये पाड़ ल्यो, जमा भी कोनी कहां, जमा भी। जब म्हारे गैल कितनी ये बहसबाजी हो जो नू कोनी किसान की वो करां, किसान है अगले, खेती बहुत मुश्किल तै बणा है भाई, नू तो कहां खून पसीना महीना तक तो बना है, फिर इतनी खुंदक कोनी बरत्या करदे जितनी ये बरतण लाग रहे हैं। मैटर सुलझ गया, परिवार का मामला फिर सुलगावे हैं। ना, इस चीज पे ठेका वाली बात पे उल्टा देण खातर भी मान गए, फिर दोबारा कुछ और बनावे। दोबारा फिर कुछ और। अरे जद तेरे ताऊ का नहीं, तेरे ताऊ ने कोनी लिया था इस पे? अपना तो यू बोवे है, तेरे ताऊ ने ले लिया। इसका ताऊ का भी बोया करदा यो, उसने पानी लाया, लुया ले लिया, जद कोनी लिए उसने डबल। और दादा तई दिया था वो किल्ला। इसका ताऊ का वो किल्ला ओड़े पड़्या, वो झाड़ बोजड़े जाम रहे, आक जाम रहे भाई, उसने 4 साल हो गए बीजे, 4 साल बिजाई करे हो गए उनने, उसमें आकटे जाम रहे हैं। वो पहल्या इसने, पहल्या बोया करदा, ये तो वहाँ पे करया करदे। पहल्या उसने पानी ला दिया था के हमें तो खेत में आए के कोनी देख्या करदे, इन्ने का हवाला कर रखे थे, कुकरे बो, कुकरे करो, बस म्हारा ठेका दे दिया करदे, ये नु भी कोनी करदे, ठेका कोनी दिया करदे। वो किल्ला में पानी ला दिया, यो बोया करदा, फिर उसने छुटवा लिया इस पे। जद कोनी पंचायत करी, जद कोनी कोर्ट कचहरी में गया, जद कोनी डबल लिए। इसका तो रोज का यो ही काम है भाई, घर पड़वाना, आठ मटुल्ले करवाना, नहीं बोलना कोनी चाहवै थी, बोलना पड़ेगा भाई। ये म्हारी बुझगी तो यो हो गया। और वो तो आए थे चाचा और के, मन्ने सोचा लो जीतू का फोन खुई गया, ज्याता आए थे। अगर कैमरे कुमरे में देख लिया, जीतू का फोन खुई गया भाई, बेरा नी किसने ठा लिया। घर ते ठा लिया था। घर ते ठा, कड़ ते ठाया है? उसे के घर ते ठाया कड़िया ते। अच्छा। बाथरूम में था। बाथरूम में था। हाँ। ले भाई, इसके तो 30,000 रुपया मान गए थे हमें, फिर बोले डबल कर दो, डबल करके भी दे जावे तो यो म्हारे रिश्ते जो खटास पैदा करी है नी, वो रुपया में जुड़ जाएगी। ये उल्टे दे देगा क्या? मतलब ये उल्टे दे देगा कि रिश्ते जो म्हारे टूट गए, इसका कारण खू गए म्हारे रिश्ते वे। हमें म्हारे रिश्ते मांगण लग गए तो ये उल्टे कर देगा, हैं? हो जाएंगे वो रिश्ते, जुड़ जाएंगे। नु कहा करे, एक बतागा टूट गया ना, उसमें गांठ पड़ा करे है, गांठ पड़े पड़ा है। इसके ये कारनामे हो रहे भाई, एक जगह तो बुझे तो दूसरी जगह तो सुलगावे है। जद हो गया, हमने मान लिए तेरे 30,000 रुपये दे देंगे, क्या शुरू में नु कह के घाल अर क्या खुद हाजिर भाई, मैं तो डबल लेऊंगा, हमें उसने डबल दे दिया उसे टाइम। इब दोगली बात करे है तो शुरू में नु कह दे रहे 60,000 लूंगा मैं तो, हमें 60 भी दे दे और म्हारा किल्ला कोनी देवां। देखो जिसने दुश्मनी पैदा कर देनी उसने किल्ला देवां कोनी हमें। क्यूकर बोलेगा, नु बता दो भाई, ये म्हारा ही में कमी काट दो चाहे, हैं? कह शुरू में नु कह दे 30,000 के 60,000 लेऊंगा मैं, ये 30,000 कह दिया उसने, 30,000 रुपये दे देंगे मेरे, और बुआई जो भी इसमें खर्चा लग रहा किल्ला में, खाद गेर रखा है, कि बुआ रखा है, कि बुआ रखा है, ना, इतना बेवकूफ तो कोई नहीं होंदा। पहले नु 30,000 कह के भेजे और फिर दोबारा आधा एक घंटा बाद बात बूत करके कि वे तो मान गए, फिर नु कह दे कि डबल ले उन पे। हाँ, फिर इतना तो बेवकूफ कोई को नहीं होंदा। यानी कि उस पे भी सहमत हो गई हैं, सहमत तो थे, आपां तो कमाए थे, वे पीसे तो खरे हैं उसके। हाँ, वे तो पहले बात करा थे, हमें तो पहले डलवा दिया उसके। और क्या? अरे, या बात भी हमने तो परसों फैसला जिदे कह दिया था, हमारा किला हम आप रखांगे, उसने कह दियो, बिचाले जो थे, उनने कह दिया था, भाई किले का हम हमारा छुटावांगे, हम बाप बोवांगे। हाँ। क्यों जद नु हो जे नहीं, जुण ना, कल की वीडियो डाली आपन, उसमें बोल रखे थे, उसमें बोल रखे भाई। उल्टा लेवांगे हमारा। हाँ, हमने बोल रखा, उल्टा लेवांगे भाई, हम किला कोनी, हम इसके पीसे लुटा देंगे और हमारा किला ले लेंगे, जो इसका खर्चा लग रहा हो दे देंगे, वो देनदार उस तै नट देनी। और या सिस्टम थी भाई, या है नी, पहले ही ठुआ दी, ना म्हारे तै पूछी, यू किला म्हारा था, यू जीतू का था, बीच में थी आधी आधी हो गई। उनका नू तो थी, ये किला तो यू छोड़ना नहीं हुआ वाला। फिर ये सिस्टम भी कुछ किन ठाणी थी। इब नु बताओ भाई, इसमें आधा आधा हक सै के पूरा हक सै म्हारा इस सिस्टम में? तो इसका भी तो होगा। एक तो ये दोनों अपने ही हो गए, जिसमें थी यार। फिर ये सिस्टम तो इब 10 दिन पहले ठुआई है, ब्लॉगां में भी आ रही, माया सिस्टम ठहरी है। तो नु अड़ान लग गया, आपे तो कितनी चीज उड़ा लो। तो नहीं अड़ान दे। हाँ, आपे तो फिर भी आधा आधा में करा थे सिस्टम। हाँ, ये भी बात है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हमें ना तो जमानू लाग रहे हैं, जणू इन्हें लूट लिया, लूट लिया, जड़े सी तो लूटे जांदे हो, कुकर लूटा भाई। नु तो बेफालतू में लूटा भी कोन जावे। ये ना, वो तो दे दिया, वो, और फिर नु खसिए में नु आंख दिखा दिखा के तो कोनी लूटा जावे, आंख दिखा दिखा के ना, सीधा सिद्धांत कह दे, मेरे 60,000 दे दो, तो खुद आके ना कह दो। ये उनकी मीटिंग हुई है, अक मैं तो मान के बुझ गई, या तो रेड़ है, ये और सुलगाओ, ये वो 60 में मान जा, उनका फिर और सुलगाओ। कर लो बात। इब देखो भी किला बुआओगे पाछा तै आके पंचायत करेंगे, कोई दिक्कत कोनी। कौन सा ही कर लो, आपे तो चल लेंगे दोनों जगह। अपना कहना तो हमने कह दिया, उनने वो आगा उनका पीछा म्हारा, हम वो आगे चले जाएंगे, उनके गला चले जाएंगे, कड़ियां। हाँ, चलो भाई, कोर्ट कचहरी में बड़ेंगे, एक पंचायत करेंगे, वो कर लेंगे, जो भी उनकी मर्जी है, नहीं छुट्टी कर लेंगे। देखो भाई आगे क्या होगा। नहीं, हमें तो नु सोचा थे आज तो ब्लॉग बना कोनी, देखो भाई तब तक आप कोनी बनता यू हंसी खुशी का तो। तड़का तो नॉर्मल तड़का तो नॉर्मल ब्लॉग बनाने लग जाएंगे। मैं इतना और रात जाओगी और मन में थोड़ा शांति सी पड़ जाओगी, दूनी बढ़ती जाओ भाई, दूनी बढ़ती जाओ। हो गया था मैटर तो अपनी साइड तो जमा ही नॉर्मल थे आपे तो कि हो गया सॉल्व, अपना एक दिन का रेस्ट करके आगे तो फिर अपना नॉर्मल ब्लॉग डालना है। मैं तो कहूँ था मम्मी तो, मैं ब्लॉग कोनी बनान दे मम्मी, मम्मी ने कहा कि कोई नहीं तड़के तो डाल लेंगे आज, आज तामे भी मेरे पे कोनी हंसी आंदी मुंह पे। बोले ताम भी रेस्ट कर लो आज, आज फिर बनावांगे परसों तक। फिर ये दोबारा यो सिस्टम हो गया। ये तो चलो दिखांदे कोनी इतना, पर मेंटली तो बहुत ज्यादा टॉर्चर हो गया एक टाइप का, बहुत ज्यादा दिमाग खराब हो गया इस चीज में। दिमाग खराब हो रहा, बहुत दिमाग खराब हो रहा। रुपये रुपया की तो मैटर बहुत अलग रह गया, पर जो मेंटली डिस्टर्ब होवे ना इंसान, वो तो बहुत अलग लेवल का होवे है। रुपये तो चलो आंदे जांदे रहे है। और वो बोल्या, ये के नाम है, नाली भी समराई, नू भी समराई, फिर वो दोनों ए नाट गए। हाँ, वो खुद ही नाट गए। हाँ, बोले, इतना ना लुट्टे, बोले उनने, इतना ना लुट्टे। हमें तो उसमें भी मान जा रहे। जो भी लेके आवर नी संदेश, जो रखर नी, उसे में मान जा रहा हमें। फिर दोबारा दोबारा हुआ तो फिर वो तो बढ़ावा देना, बुराई ने बढ़ावा देना है, फिर ये मानना तो ना। फिर ये न्यू इतनी वो इन चीजा की मांगा तो आपे अपने मांगण लग गए, तो फिर अपना जो टाइम वेस्ट होया, न्यू तो आपे भी कह दें कि मैं भी अपना टाइम वेस्ट होया। और पहले के के कर रख्या, न्यू भी कोनी कहवां भैया हमने के के कर रख्या। वो तो देखो उस टाइम कर दिया जो कर दिया, मेरा सुसरा ने कर दिया, क्योंकि था तो म्हारा ही, वो तो कहनी बनती भी कोनी, वो तो कहनी बनती कोनी, हमें तो, मैं तो कहवां भी कोनी भाई। न्यू तो ओड़े कोनी, बातां कितनी ए बढ़ा लो, कितनी ए बढ़ा लो, न्यू क्या करें, लड़ाई कर लासी का कितना ही बढ़ा लो और कड़िया ही बुझा लो, बुझण कोनी देवो भाई। वो तो जणा जणा न कहवा है, जणा जणा न कहवा है, इनकी बुझण कोनी दो, इनकी बणन कोनी दो। घणी जगह तो सुन लिया अपन तो। करूंगा। अरे फिर बात आई है, ये कौन कहवा है, बोल्या वो किल्ला लेंदे हो जे वो ले लो। हाँ, वो एक वो था, वो एक वो था। उन आगे बोल्या, उसने बाग ने कह दियो, बोल्या वो किल्ला ले लेगा। रोड वाला किल्ला लेंदे हो ले लो, जित्तू ये दन्नू ले लेगा। जित्तू ये दन्नू ले लेगा। हमें इस बात पे डिगा कोनी, पंचायत फैसला, पंचायत का सिर माथा है, रहा होगा भाई। मान लिया तो मान ही लिया, ये थूकड़ा बार बार थूक के चाटना कोनी सीख्या भाई जिंदगी में। हमने तो म्हारा लियोड़ा कुर्बान कर दिया था भाई, रोड का सहारा वाला भी कुर्बान कर दिया था। देख लो, जो पंचायत ने फैसला करया वो हो गया। इब ना तो हमें चेंज करते दोबारा दोबारा, रोज की रोजी हो, एक एक काम थोड़ी है आपने भी। ना, पंचायतियां ने एक के है, पंचायत की नहीं मानांगे तो और किसकी मानांगे? हो गया, हो गया, उन्हें थोड़े बार बार वो है। ये सिस्टम हो रहा भाई, ये सिस्टम हो रहा। कड़ा कुकर रवा, कुकर नहीं रवा, दिमाग खराब हो गया जमा। सिस्टम है समाज का, अभी पोटी करके ना लैटरिन जाया करते बात तो आगा न सरके, अगर पाछा थोड़ा न सरके, पाछा कौन सरके भाई? जो फैसला मान लिया, मान लिया, हो गया, जो सही है, बढ़िया। ले भाई, एड़ा तक है यो, यो आगे रह गया पौना किल्ला, हमारा छोटा देवर का था जो। यो ही बुरत लेके और थोड़ा आगे तक म्हारा। हाँ, यो एड़ा तक लेके ना, नाली का थोड़ा हुरा ना तक से म्हारा। इतनी एक नाल है कि ना, नाली दो रहे। हाँ। और यो भी देखो भाई, किसाना की मेहनत है, चाहे सारी साल रखे जाइए, यू कूणा भी कुर्बान कर देंगे हमें। देख, नू तो करा कोनी, कूणे के नाम कर देंगे। इसमें ये क्यों कदे बोइयो, कुकरे बोइयो, चाहे हमें बोवा नहीं इसने, ये बाजरा बुजरा बुआवा, तो भी कोनी हमें नु कहवां कि प्योद पाड़ो। जिद ये हटाओगे, जिद अपना कर लेंगे। जिद कर लेंगे, हटके ट्रैक्टर बुला के बुआ देंगे हमें, यो भी गलत काम कोनी करा। किसाना का तो खिलाफ हुआ ही कोनी। किसान बहुत मर के ना तपती दोपहरी में बहुत मुश्किल का काम बना। वो तो आपा नहीं बेरा, आपे अपना खुद का काम करा है, उसमें आपा नहीं बेरा कितना जोर रहा है। हाँ, और म्हारी होंदी नहीं कोई चीज, म्हारी तो उसे टाइम ठुआ दे रही है, उसे टाइम, उसे टाइम ठुआ दे रहा, हमें कोनी करा। बेशक तो इन चाहे इतना ही और मैं ला लो, और कोई दिक्कत कोनी अपन। के हुआ है इसमें? भगवान देखा है, भगवान। अपन तो भी कोनी करनी थी खेती तो, कोनी करनी थी, इन्हें तो देनी थी, इतनी दे रखी थी। और या जीतू ये बोवर है, ये बोवर है। मैं तो खुद कोनी आया खेत में आज तक। ये बाण लग गया है। ये आया हूँ, यो जिद मैटर होया है। इब नु हो गया नहीं कि पीछे लाए लुए किल्ला जाओगा, जिद आण लगे। हाँ। नहीं तो इन्हें तो जिगू ने तो, जिगू भी उस दिन वो पौधे लाए थे। हमारी तो छोड़ो, पापा आपे कोनी आया करते। कोनी आया करते। फिर के ये के नु तो है कोनी कि ना चोरी कर ले जाएंगे। हाँ। आप अपना ठेका पे दे देंदे, अपना 9 कनाल थी, ये तो ले खरीद लिया, ये 6 कनाल और बदगी, नहीं तो के था, ये 9 कनाल में अपना बोई लेंदा र दे देंदे, कोई दिक्कत ही कोनी थी। खाम खाई की बढ़ा रखी भाई, खाम खाई की। और हमें तो इब भी खत्म करने की सोचा भाई, क्योंकि लड़ाई का मुंह काला हुआ है। के बेरा किसके के हो जे, उनके हो जे तो माड़ा, म्हारा लड़ाई करना तो भी ठीक होता है। एक घर के हो गए, एक घर के हो गए जमा। चाहे घर के भी नहीं हो, फिर भी के लड़ना हो किसे गल्ला, अपना सुख शांति तो रहो। किसे गल्ला भी लड़के कोन चालते, किसे गल्ला भी। जद अगला आगे तक खैड़ पाड़ा है नहीं, फिर तो आवाज उठानी पड़े भाई, बोलना ही पड़े। ये बेरा नहीं, कुकर तो सुलझावेंगे, कुकर नहीं। ये तो बार बार कहा है, मैं इनका सुलझने कोन दूं। म्हारा तो सुलझ गया ही, उलझ गया म्हारा। इन चीजां में बड़े रहो सारा दिन, इतना तो टाइम भी कोनी अपनी जिंदगी में, इतने बिजी हाँ। और चीजां में, काम कुमा में, लड़ाई लड़ुई खातर तो टाइम है कोनी इतना। जड़े सुलझदी ओड़े सुलझाए ले। तो जदे तो क्या करे, लड़ाई का तो काला मुंह होवा है। चलो भाई, देखो, जुकर करेंगे कर लेंगे, आगा उनका पाछा म्हारा। खत्म करेंगे तो खत्म है। हाँ। और आगे तो कुछ टोकेंगे तो फिर आपन भी करना ही पड़ेगा, इन्हों बैठे रहेंगे तो फिर ना, वो तो पंचायत होगी, पंचायत में बुला लेंगे, कर लेंगे। और वो सुलझेड़ा करेंगे, वो कर लेंगे। कोर्ट कचहरी में जाओगे तो कर लेंगे। इब्बे कोनी बड़े भाई कोर्ट कचहरी में, किले का मामला था तो ये हमने पंचायत पर छोड़ दिया, तो इब के हमें के बढ़ांगे, और ये बढ़ेंगे तो बढ़ जाएंगे, और जमाए घणे और तीन पांच करेंगे तो फिर हमने भी बढ़ना पड़ेगा भाई।